प्यारे भक्तों, शुक्रवार का दिन माता लक्ष्मी को समर्पित होता है। लक्ष्मी जी धन की देवी है। आज लक्ष्मी माता का ये जो मंत्र है उसका श्रवण करने से आपको इतना धन ऐश्वर्य प्राप्त होगा कि आप संभाल नहीं पाएंगे। आपका धन कभी समाप्त नहीं होगा। भक्तों, माता लक्ष्मी का यह मंत्र बहुत ही शक्तिशाली एवं चमत्कारी है। माता लक्ष्मी धन की अधिष्ठात्री देवी है और इनकी कृपा जिस भी व्यक्ति के ऊपर हो जाती है उसके जीवन में कभी भी धन की कमी नहीं रहती है। अगर आपके जीवन में भी आर्थिक समस्या बनी रहती है, आपके जीवन में पैसों की तंगी है, दुख संकट बहुत ज्यादा है, तो ऐसे में आपको माता लक्ष्मी की आराधना अवश्य ही करनी चाहिए। जो भी व्यक्ति माता लक्ष्मी के इस मंत्र को सच्ची श्रद्धा से सुनता है उसके जीवन से सारे दुख दर्द हमेशा के लिए समाप्त हो जाते हैं। यदि आप भी चाहते हैं कि माता लक्ष्मी की कृपा आप पर बनी रहे तो आपको यह मंत्र 108 बार सच्ची श्रद्धा से अवश्य ही जप लेना चाहिए। यदि आप किसी कारणवश इस मंत्र का जप नहीं कर पा रहे हैं तो आपको परेशान होने की बिल्कुल भी आवश्यकता नहीं है। आप इस मंत्र को अपने मोबाइल फोन पर चलाकर 108 बार अवश्य सुनें। अगर आप ऐसा कर लेते हैं तो लक्ष्मी जी की कृपा आपके ऊपर हमेशा बनी रहेगी। भक्तों, आइए इस दिव्य मंत्र की शुरुआत करते हैं। ओम ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। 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 ओम ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः।
ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं
कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं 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 कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं
क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्रीं
कमलवासिन्यै नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं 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 कमलवासिन्यै नमः।